केवे मात पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिलमिल सालिए वो नर सतुर सुजान, इनसे हिलमिल सालिए वो नर सतुर सुजान। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सभी मारा हेताळू श्रोताओं रो इण मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज आपरे हमें एक बहुत ही सुंदर दिल दहलाने वाली घटना है और बहुत ही सुंदर कहानी है। एक बेदर्दी दंपति नादान, वो आपरी माँ ने कितो दुख देवे, आपरी जीवती माँ रो काळजो काढ़ लेवे एक लड़की रे कहणे। तो आ जो कहानी है, आप इण बात ने पूरी पूरी अंत तक श्रवण करजो और बात हुणिया रे पसे आप कमेंट करन मोने जरूर बता दीजो कि आपने आ बात काळजे लागी या नी लागी। तो आपरो आशीर्वाद, प्रेम, स्नेह यूं ही बनाए राखजो और हुरू करो मैं इण बात ने। तो पन्नालाल कहवे है, हवे। माँ की पूजा करना प्यारे। ओहो। एक कवि री रचना है। हवे। कह्यो है, माँ की पूजा करना प्यारे, क्या रखा है सजदे में। ओहो। इण कहानी रे मों थोड़ा उर्दू रा शब्द भी है। हवे। चारों आलम छुपे हुए हैं नीम अलिफ से पर्दे में। हवे। स्यारों धाम माँ रे सरणा रे मों है। हवे। माँ बद मीठा। हवे। माँ महानाम बड़ेरो है और मद, जो मद मीठो वे, इतनी माँ री ममता प्यारी वे। माँ मद मीठा, महामंद राई। हवे। और माँ रो जको प्यार है, इतो झीणो है, छोटी छोटी बात हुई, माँ ध्यान दे, बाकी कोई ध्यान नहीं दे। हवे। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ से मक्खन, माँ से मलाई। मलाई। मक्खन और मलाई में ही वो टेस्ट नहीं है, जको माँ री ममता रे मों वो प्रेम है। ओहो। माँ को देखो, बेटे को कितना लाड लड़ाती है। हवे। 9 मास गर्भ में रखती, फिर अपना दूध पिलाती है। पिलाती है। माँ ने देख लो, आपरे बेटे रे प्रति, आपरी संतान रे प्रति अटूट अत्यंत प्रेम वे। हवे। के है, पेट तो पड़ रो ही प्यारो वे, लेकिन माँ तो एक माँ वे, खाली मुंडो नाम लेणे भरीज जावे। हवे। माँ को देखो, बेटे को कितना लाड लड़ाती है। हवे। 9 मास वा गर्भ में रखती। ओहो। और फिर अपना दूध पिलाती है। हाँ। खुद सोती है गीले में। हवे। आप तो आली जगह रे माथे होवे, भींदोड़ी जगह माथे। हाँ। यानी मारे छोटकी है, पेशाब कर दिया तो मैं इन्नी जगह हो जाऊं, मारी जगह ऊनी भों रे मों इन्ने होणा दूं। हाँ। क्यों नी मारे अन छोटे बच्चे ने ही लाग जाई, हाँ। सर्दी लाग जाई। हाँ भाई। खुद सोती है आले में, सूखे में उसे सुलाती है। सुलाती है। मल मूत्र सदा धोती। हाँ भाई। साफ सफाई रो भी माँ ध्यान राखे, इतो कोई ध्यान नहीं राखे। मल मूत्र सदा धोती, बलियारी उन पर जाती है। हाँ भाई। अबे एक माँ और बेटे री बहुत ही सुंदर कहानी है। अरे। एक गरीब परिवार हो पन्नालाल। हाँ भाई। तो गरीब परिवार हो, आ पुराने जमाने री बात है, कवि लोगे लिखी है तो झूठी नहीं है। हाँ भाई। और एड़ा भी संसार में मिल जावे, एड़ी बात नहीं है। हाँ भाई। गरीब परिवार रहतो, बुढ़िया और एक बुढ़िया रो लड़को हो। अरे। है, बहुत ही दोरो घर रो गुजर हालतो। हाँ भाई। तो लड़को माल मोटियार हो। हाँ भाई। 20-22 साल रो। अरे। तो आपरी माँ रो पेट भरण सारू आप भी धंधो करने जातो। हाँ भाई। आपरो घर बार छोड़। हाँ। है, और गाँव बाहर जातो जंगल में। अरे। लकड़ियों काटण सारू। हाँ भाई। वो लकड़ियों काट है बाजार में लार बेचतो है, उणने बदले जो भी रुपया टका मिलता है नी, हाँ भाई। उण आपरो और आपरी माँ रो पेट भराई करतो। ओहो। यो करते करते के एक दिन वर्तमान बीता है। हाँ भाई। और एक दिन कई है कि उण लड़के ने, हाँ भाई। उण लड़के ने एक लड़की दिखाई दे। अरे। उण लड़के री नजर एक लड़की रे माथे पड़े, वा लड़की भी एक गरीब परिवार री ही। हाँ भाई। लेकिन पन्नालाल उण लड़की रे मों जका संस्कार हा, अरे। जका गुण हा, ओहो। उणने लड़को बिल्कुल समझ नी पायो। हाँ भाई। लड़की रे सामे नजर पड़ी और लड़की भी एक गरीब परिवार री, वा भी आपरो परिवार रो गुजारो सलावण सारू उड़ी ज जंगल रे मोयने लकड़ियों बीनने, लकड़ियों लेवणे आवती। अबे उण लड़के री नजर पड़ी, एक दिन तो लड़के उणे होमे जोयो, बोलो बोलो घरे आयो। ओहो। पण देखो नींद किने आवे? हाँ। रात रा घड़ी घड़ी हपने रे मो बा ई लड़की आवे। ओहो। उण लड़की ने हपने में देखे, घड़ी घड़ी जाग बैठो वे, एक लड़की हथोड़ी मारे घरे आई री, कहूँ बात। ओहो। अबे वो इश्क में पागल होड़ो। हाँ भाई। इश्क उणे बेरो और गूंगो बणा दियो। घरे आवे तो माँ हूँ बिल्कुल बात करे नी। बिल्कुल कम बात करे। हाँ भाई। और यो करते करते एक दिन लड़की रे वो नजदीक गयो। ओहो। लड़की रे कने जान कह्यो, भाग्यवान, आपरो कियो गांव है, आप कठूं आया हो? ओहो। उण लड़की कह्यो, मारो यो पाखती ज गांव है। अरे। और मारो गरीब परिवार है, गरीब परिवार रो गुजारो सलावण सारू मैं लकड़ियों काटण वास्ते इण जंगल रे मायने आई हूँ। हाँ। मैं इण जंगल रे मों आई हूँ और लकड़ियों काट बाजार में ले जान बेसूं, एन मारो घर रो गुजारो सलाऊं। हाँ। तो उण लड़के उण लड़की ने कह्यो, अरे। कि थू ई गरीब परिवार हो एन मूं ई गरीब परिवार हूँ। ओहो। आपी दोनों हो तो गरीब परिवार रा। ओहो। लेकिन थारो ब्याह होणो है के होणो है? हाँ भाई। उण लड़की कह्यो, आ बात आज नी करो, हाँ भाई। आ बात काले बात करो। ओहो। अब बे उठूं आप न्यारा न्यारा होया है। लड़की आपरे घरे आई और लड़को आपरे घर गयो। ओहो। पण वो लड़को आपरी माँ हूँ बात तक नी करे। ओहो। अरे माँ रो फर्ज उतारणो तो बहुत दूर है, लेकिन बोलनी हसन बात नी करे। ओहो। अबे देखो पन्नालाल, दूसरे दिन लड़को बेगो रवाने होयो। हाँ। तो उणे लकड़ियों तो वो लावतो ही हो, लेकिन बा लड़की उणे नजर रे मों मों घूमे। हाँ भाई। उणी नजर रे आगे तो बा लड़की ही घूमे। हाँ। विचार देखे एक बार वा मिल जावे तो मैं उणे हाथे ब्याव कर लूँ, बा मारे हूँ बात करती वे तो। हाँ। अबे वो लड़की रे कने गयो, हेठो बैठो। हाँ। लड़की ने कह्यो, मैं आपने एक बात पूछूं। हाँ। तो वा भले घर री लड़की ही। हाँ। और बहुत गुणवान, संस्कारवान ही। अरे। उण कह्यो, भाई माने आप कई बात पूछो। हाँ। जो भी बात पूछणी है, वा पूछ लो। अरे। कह्यो, तू नाराज नी होती वे तो पूछूं। उण लड़की कह्यो, अरे मैं नाराज क्या वास्ते हूँ? हाँ। मने गाल तुकारो दीजे मती, मैं क्या वास्ते नाराज हूँ? हाँ भाई। और थारी बात हुणूं घणी। हाँ। तो उण लड़के कह्यो, न तो गाली है, न तुकारो है। हाँ। बात करूं, थारी इच्छा वे तो बात करनी। हाँ। लड़की कहे, तू कह दे। अबे। लड़की ने दिमाग रे मों लाग गई, हाँ। क्योंकि वो लड़को मारे ऊपर प्रेम कर ढूको। हाँ। लेकिन लड़की ने उणे प्रति तो प्रेम नी हो। हाँ। तो उण लड़के हिम्मत करन लड़की ने कह्यो, हाँ। मैं थे हूँ ब्याव करनो चाहूँ। थू मारे हूँ ब्याव करण माते राजी है कि नी है? अबे। लड़की देखे, ओ हो हो, आ बात तो मारे मन में ही कि वो ब्याव करनो इज कही, लेकिन यूं ही अणजाण आदमी रे हाथे सीधो ब्याव कीकर करो? हाँ भाई। अगर सीधो ब्याव करने हूँ दो बातों हूँ दुख वे। इण लड़के ने कम कम परखणो चाहिए। हाँ। तो एक प्रसंग कड़ी भाई से ने बात हुणाई। हाँ भाई। कि बिना बिसारे जो करे सो पाछे पछताए। पछताए। काम बिगाड़े आपणो जग में होत हंसाए। हंसाए। के पाणी पीणो साण के, रिश्तो करणो जाण के। हाँ भाई। पाणी हमेशा साण पीणो, हाँ। तो अपणे शरीर में कटी खराबी नी करे। और रिश्तो करणो वो जाण पूछन पैठियो रिश्तो करणो। हाँ। जबकि पछे दो दांते नी वेणो पड़े और पछे अलग अलग नी बेणो पड़े। हाँ। आंखों मीस रिश्ता कर दे, पछे बे रिश्ता निभाईजे कोनी। अरे रिश्तो तो सात सात पीढ़ी तक निभावणो पड़े। एन आंखों मीस रिश्ता केवड़ा बीच में टूट जावे, हाँ। पछे आपस में लड़े, समाज रे में बदनामी वे, लोग और माथे हंसी करे। अरे। एड़ो काम होणो नी चाहिए। ओहो। अब वा लड़की मन ही मन विचार कर उण लड़के ने कह्यो, हाँ भाई। आ बात तो थे करी है नी, बात तो सही है। अरे। क्योंकि लड़को जब बड़ो हो जावे तो उणे भी ब्याव करणो चाहिए, आपरो वंश आगे बढ़ावण सारू जरूरी है ब्याव करणो। हाँ। लेकिन लड़की ने भी अवस्था परमाणे आपरो ब्याव करणो चाहिए। हाँ। तो आपरो घर बार करे और आपरे जीवन साथी चुने और जिंदगी भर रोटी उणे होरी दे। हाँ। पण उण लड़की कह्यो, म्हारी एक शर्त है। ओहो। म्हारी शर्त है, बा शर्त मंजूर होती हुए तो मैं थारे हाथे ब्याव कर दूं। अरे। लड़के कह्यो, तो मने बता दे भाई, थारी शर्त है कई? हाँ। थारी शर्त मने कह, कदी मने ठा पड़ जावे। हवे। लड़की कहे, अरे मैं कह दूं, हाँ। हुणियो पछे तो थारे ही कोंध ऊभा हो जाई। हाँ। लेकिन वो लड़को इश्क में पागल होड़ो, बैरो होड़ो, आंधो होड़ो, उने कई दिखे ही नहीं, लड़की ही लड़की दिखे। रात रा हुवे तो ही बा लड़की नजरों धके फिरे, जागे तो ही वा लड़की नजरों धके फिरे। हाँ। उण लड़के ने कई नहीं दिखे। हाँ। लड़की ने कहे, थूं कहती वे तो थारे वास्ते मैं आकाश रा ताळा तोड़ लियाऊं। ओहो। थारे वास्ते थूं कहे तो मैं धरती रे में उतर जाऊं। ओहो। लड़की कहे, अरे भाई ठहर तू। ओहो। यार इतनी उतावळ के वास्ते करे? ओहो। आकाश रा तारा बहुत दूर है भाई। ना भाई। अरे म्हारे आकाश रा तारा नहीं छीजे। ओहो। है धरती में थूं कहे उतर जाऊं तो मैं ब्याव किणने हाथे करूं? ना भाई। एड़ो काम नहीं करणो आपणे। म्हारे तो छोटो सो काम है। ओहो। और वो काम वो है, थूं थारी माँ रो काळजो काढ़ लावे नी, हाँ। एन वो म्हारे पगों रे में लान मेल दे, हाँ। तो मैं थारे हाथे ब्याव कर दूं। कर दूं। ओहो। ई जी मैं थारे हाथे ब्याव नहीं करूं। हवे। उण लड़के एक क्षण भर भी नहीं सोच्यो। ओहो। लड़की तो मन में देख्यो भाई, लड़के ने काळजे रो कह्यो, माँ रे काळजे रो। जणो लड़को अठूं नाराज हो जातो रही। ना। आपणे एंडो केड़ो छूट जाई। हवे। एन आपणे जठे आपणे माँ बाप परणान पोतान मेली नी, उण जगह पे जाता रहा। ओहो। उण दादा एक अक्षर ही नहीं सुण्यो। हवे। एन उण पहला ही उण कह दियो लड़की ने, बस इतो छोटो सो काम है। ओहो। अरे म्हारी बूढ़ी माँ है, मैं जाते ही छुरी ले उणो काळजो काट लेऊं। ओहो। लड़की कह्यो, तो जान काळजो लेन आव रो, पछे मैं थारे हाथे ब्याव कर लूं। ओहो। लड़के रे तो वो डावे हाथ रो खेल हो। हाँ भाई। अरे वो इश्क में पागल होड़ो बंदो नादान। हाँ भाई। उठूं रवाने होयो। रवाना होयो, कठी बाजार रे में गयो। हाँ। है, बे लकड़ियों वेचन एक हकरो सकू लायो खंजर। हाँ। यो धारदार। हाँ। धारदार सकू लेन आयो। ए घरे जा माँ रे हमें ऊभो। हाँ। बेटो थोड़ो मोड़ो आवे तो माँ उणी अडीक राखे। हाँ। केवे बेटा, थारे आज मोड़ो के वास्ते होयो? मैं तो कदे की थारे हारू अडीकूं, बाट जोवती। हाँ। थूं इतो मोड़ो आयो। अरे। लड़को एक आखर ही मुंडे नी बोलियो। हाँ। यो ही नहीं कह्यो, माँ म्हारे काम हो, म्हारे मोड़ो वेग्यो, कुछ नहीं कह्यो। हाँ भाई। माँ कह्यो, बेटा, म्हारे ही खाणो खाणो है, मैं थने अडीकूं। हाँ भाई। ए थूं यो कर, वो खाणो जीम ले। हाँ भाई। थूं खाणो जीमे तो हूँ ही खाणो जीमूं, म्हारो तो प्राण थूं है, ए म्हारो बीजो धणी कोण है? हाँ। अबे वो लड़को बोलो बोलो, वो माँ हूँ बात तक नहीं करी। हाँ। है, वो सकू यो धके कीनो। माँ कह्यो, रे बेटा, थूं इतो हेणो हेणो दीहे घर रे मो, इतो हेणो। हाँ भाई। आप प्रत्यक्ष कर लो। जको लड़को घर रे मो हेणो है, वो समझ लो कदी हेणो नहीं है। हाँ। वो सबऊं होशियार है, सबऊं बदमाश है। हाँ। और आ पेसण करनी वे तो उण लड़के री देखनी, उणी उठक बैठक किणे हाथे है, केड़ी है, जेड़ा उणा दोस्त है नी उठक बैठक में, हाँ। उण यो पालो कई हवायो है, पण कम नहीं है। हाँ। आ आदमी री पेसण है। हाँ। माँ ने वो सकू बतायो और माँ कह्यो, रे बेटा, ए तो गुंडा रो काम है, गुंडा लोग वे सकू ठोकन माया लूटे और लोगों ने मार दे। एन थे वो किणो खून करन आयो बेटा, वो थारे हाथ में सकू कठूं आयो? ओहो। उण लड़के कह्यो, बूढ़ली, मैं किणो ही खून नहीं कियो, ओहो। लेकिन मैं खून करण वास्ते आयो। आयो। ओहो। माँ रे एकदम आंख्यों रा आडा काच फरिया, अंधारी आई। ओहो। माँ कहे, रे बेटा, किणो खून करने आयो? मैं थारो खून करने आयो। ओहो। हे बेटा, मैं थारी माँ हूँ नी रे। मैं थने जन्म दियो है, मैं 9 महीना पेट रे मो राख्यो, भारियो मरी। एन थारो मल मूत्र धोन मैं थने मोटो कियो है। म्हारे माथे थूं वो खंजर उठाई, मने मार दी। लड़के कह्यो, मैं कई नहीं सुणनी चाहूँ। और थारो काळजो काढ। माँ तो हकी बकी रहगी। माँ विचार करण ढूकी, मन में होच करियो रे, अचानक ओ कहूँ हो गयो म्हारे लड़के रे। लेकिन उण गरीब माँ रो हुणण वाळो उठे कुण ही नहीं हो। अरे। कुण हुणे आवाज मनख को? हूनी हीम रे मो घर हो। वा बुढ़िया बोली बोली भीत रो सहारो देन ऊभी। ओहो। उण लड़के जाते ही माथे रा बाल पकड़िया। बाल पकड़न माँ ने नीसी पटकी। ओहो। नीसी पटक है जो ही वो हाथ भरियो खंजर हो सुरो, माँ रे पेट रे में काळजे में हजार जो उतार दियो। ओहो। माँ मरती मरती करे, बेटा, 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 बेटा। लेकिन बेटे रे तो कोई हुणे ही नी थे। ओहो। उण बेटे माँ रो काळजो है जी काढ़ बारे लेवण ढूको, माँ बेटा बेटा जोरूं रड़ी। ओहो। उण कपूत मन में विचार देख्यो कि आ रड़े हली है, कणी हुण लियो तो मिनख कहूँ कहीं आपणे मार दे। ओहो। पाड़े जे एक पगरियो पड़ियो, हाँ। जूती, अरे। बा ले परी उण लड़के आपरी माँ री मुंडेर में घाल दी। ओहो। माँ रे मुंडेर में बा जूती घाल, हाँ। अन माँ रो काळजो काढ़, उठूं खून हूँ बकराळ ओड़ो राक्षस वे जाओ। पन्नालाल, राक्षस कोई अलग कोनी नी वे। हाँ। राक्षस इण मिनखों रे मों ज वे। हाँ। बोरे मों राक्षस वरती वे। हाँ। राक्षस वरती केड़ी वे, जको बहन रे माथे अत्याचार कर दे, जको भाई रे माथे अत्याचार कर दे, वो कह नी एक हरिनारायण शर्मा, हाँ। कि आजकल का ढंग बिगड़िया, नहीं है काम भलाई का, भलाई का। धोखा देकर गला काटते सगे भाई भाई का, ओहो। भीतर मायने खोट भरिया है, ऊपर काम सफाई का। सफाई का। हरिनारायण शर्मा बोले नहीं है वक्त ससाई का, वैर विरोध फैलिया जग में आपसरी में हंप कोनी, राम नाम के नाम बराबर और दूसरा जप कोनी। ओहो। भगवान रे नाम रे बराबर कोई जप नहीं है। ओहो। लेकिन अण संसार में अड़ा ढंग बिगड़िया। हाँ। बेटो बाप रे माथे हाथ उठावे, अणु वो तो केड़ो कलजुग वे। हाँ। बेटो माँ रे माथे हाथ उठावे, इण वे तो केड़ो कलजुग वे, इण वे तो वो केड़ो राक्षस वे। हाँ। तो राक्षस वरती वे। हाँ। जिणे मों आपरे परिवार, आपरे कुटुंब, ज्ञाति, गोती, भाई, बंधु, बहन, कोई भी उण माथे हाथ उठा दे, उण माथे अत्याचार करे, तो समझ लो वो राक्षस है। हाँ। बिणे मों राक्षस रा गुण है। अरे। राक्षस है वो। हाँ भाई। अबे वो नादान लड़को आपरो माँ रो काळजो हाथ में लियो। अरे। है, उण लड़की रे कने रवाना होयो दौड़तो। हाँ भाई। बा लड़की बोली बोली उठी ऊभी, भाई माँ रो काळजो थोड़ी काढ़े। हाँ भाई। अपणो पीछो तो आजू छूट गयो। हाँ भाई। है, अपणो पीछो केड़ो छूटो है? माँ रो काळजो तो काढ़े है नी, जान हमें आज पुटियो अपणे कने पासो आओ। हाँ। उठ जान तो विचार करी। हाँ। लेकिन लड़की तो कुछ गलती होस्यो। हाँ। लड़के तो हकीकत ही काळजो काढ़ दियो। हाँ। अबे वो काळजो काढ़ रवानो होयो न बेत उतावळ में जावे हो। हाँ भाई। है, बिसे कोई खाडो खोसरो आयो उठे, यो ठोकर लागी। हाँ भाई। ठोकर लागी, लड़को है जो हेठो पड़ गयो। पड़ गयो। ओहो। अबे वो लड़को हेठो पड़ियो, हाथ रे में वो काळजो छूट गयो, दिल। हाँ भाई। माँ रो। हाँ भाई। काळजो छूटो, लड़के रो अखियां आड़ी अंधारी आई री, कहे रे केड़ो खारो पड़ियो। ओहो। उतावळ में ध्यान ही को राख्यो। अरे। क्यों उणी नजर जमीन माथे तो ही कोनी, उणी नजर तो आकाश रे में ऊंची फिरे ही। हाँ। उणे तो खाली लड़की लड़की दिखे ही। अबे। माँ रो काळजो पड़ियो पड़ियो बोलियो। हाँ। पड़िए पड़िए माँ रे काळजे रे मुंह आवाज आई। तड़पते हुए दिल ने कहा, लेते हुए अंगड़ाई। हाँ। अरे मेरे लाल, तुझे चोट तो नहीं आई? हाँ। ए बेटा, थारे लागी तो नहीं? तू हौले हौले बे कने उतावळ क्यों करे? हाँ। वो तड़पते हुए माँ के दिल ने कहा, रोते हुए माँ रे दिल ने बोलियो, हाँ। बेटा, थारे लागी तो नहीं? हौले हौले बे। लड़के री तो ही आंख्यों नहीं खुली। ओहो। कहे रे बोले कुण है? ना। उणे तो बा लड़की दिखे। हाँ भाई। उण माँ रे उण काळजे ने पाछो उठायो। हाँ। उण राक्षस हाथ रे मुंह पकड़्यो। ओहो। है, वो लड़को रवाना होयो। हाँ भाई। लड़की ने देखे अजी तक ऊभी है, वो दौड़तो दौड़तो सीधो उण लड़की पगों रे मों ले जा मेल दियो। ओहो। अबे ले जा लड़की रे कदमां रे मों मेल्यो है। लड़की उण लड़के रो हमें जो एकदम यो डर गई। ओहो। कहे, ओ राक्षस आपरी माँ ने मारती तो मने केड़ी राखी, हाँ। ओ मने खत्म कर दे। हाँ वे। अबे देखो तो खरी, उण लड़की कह्यो, ए मूर्ख, थने ठा है इणा असर कई होई? हाँ भाई। हे मूर्ख, तुझे पता है इसका असर क्या होगा? हाँ भाई। अरे तू अपनी माँ का न हुआ तो मेरा क्या होगा? ओहो। थू थारो माँ रो ही नहीं है बेटी रा बाप, हाँ। तो थू म्हारो कई होई? हाँ भाई। जा, मैं थारे शादी नहीं करूँ थारे साथे। हाँ। थारा म्हारा दो रास्ता, अरे थे थारी माँ ने खत्म कर दी। ओहो। थने कितो दोरो मोटो कियो है। हाँ भाई। अरे थारे बाप हो कोनी, थारी माँ थने मोटो कियो, अन थे थारी माँ रो काळजो काट दियो। ओहो। जा नादान, थारे हाथे मैं ब्याव नी करूँ। ओहो। अन लड़के रे पगों रे नीसूं जमी हरकी। ओहो। लड़को है जी धूजण ढूको। हाँ भाई। कहे रे आ कई बात है? हाँ भाई। लड़की है मार तो कहती थारी माँ रो काळजो काढ लेना, मैं थारे हाथे ब्याव कर दूँ। हाँ भाई। अन हमें आ नटगी, मारे हाथे ब्याव करे ही नी। हाँ भाई। अचानक यूं होयो कीकर? वो लड़को डग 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 धूजे और लड़की के बेटी रे बाप, मैं तो देखियो थारी परीक्षा लूं, थू माँ रो काळजो नी काढे, मारो पीछो छोड़ दई। थू तो माँ ने मारण आयो रो, तो मारो थू नी हो सके, जा मैं थारे हाथे ब्याव नी करूँ। ओहो। बा लड़की उठूं रवाना होण ढूकी, लड़को धूजतो धूजतो ऊभो। हाँ। उण समय रे मों देखो तो खरी। हाँ। कणी समाचार दिया। हाँ। हाथों हाथ के भाई, इण लड़के ने पकड़ और जेल में नाख दो। हाँ। क्योंकि इण आपरी माँ रो कत्ल कर दियो। हाँ भाई। माँ ने खत्म कर दिया। इण वास्ते वो बारे नी रहणो चाहिए, भळे कणी मार दे, वो राक्षस है। हाँ भाई। लड़के मन में विचार देखियो, लड़के ने इण बात री पछतावो होयो। हाँ। लड़के री आंख्यां खुली रे, माँ ने मरा दी, लड़की हाथ आई कोनी। ओहो। जद के तो तिल कोरा भला कह लीजे तेल कढ़ाए, अध बिसली कूलर बुरी मारी हेली, दोनों दीन सूं जाए। हाँ। दोनों दीन आदमी ये जावे। हाँ भाई। लड़की गी और हाथ ही बळिया, होळा ही ढळिया। हाँ। जको काम हो गयो। लड़की रे तो परीक्षा करणी, बा तो ब्याव करे ही क्यों? हाँ भाई। अबे उन्ने पुलिस आई, अबे बात ही बात में बतंगड़ बण गई, जेड़े पुलिस आन हाथ में घाल दी हथकड़ी। हाँ। हथकड़ी घाल दे थाणे रे। हाँ। उठे जज रे हमें पेश कियो। उण समय रे में लड़को तो थर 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 कांपे। हाँ। लड़को थर थर कांपे, वो माँ रो काळजो देखो पड़्यो पड़्यो। उण कोर्ट रे मों, उण मों काळजे रे मों आवाज आई। हाँ। कहो रे भाई, छोड़ दो, छोड़ दो मेरे लाल को। हाँ भाई। इसमें इसका कोई दोष नहीं। हाँ। ये तो नादान बच्चा है, अभी तक इसको होश नहीं। ओहो। इन लड़के ने छोड़ दो, इनो कोई दोष नहीं है। हाँ भाई। वो तो नादान है, इन्ने तो हाल तक ही होश नहीं है। हाँ भाई। इन्ने तो ठिकाणो ही नहीं है कि मैं किनो कईं है। हाँ। इन्ने मारे लड़के ने छोड़ दो, अन मारो मत इन्ने। हाँ भाई। अबे बा माँ रे काळजे री बात हुणी लड़को धड़ाक देतो जमीन रे माथे पड़्यो। हाँ। पड़तो ही लड़को खत्म। खत्म हो गयो। हाँ। अबे लड़को दम तोड़ दियो, खत्म हो गयो। हाँ भाई। पड़ते ही नादान ने जमीन पर दम तोड़ दिया। हाँ भाई। अन वा ही माँ। हाँ। और वो हो लड़को, जको आपरी माँ रो कत्ल कियो, लेकिन वा माँ काळजो काढ़ियोड़ो फिर भी उण लड़के रे वास्ते कोर्ट रे मों गवाही पेश कर दी। ओहो। कहो भाई, मारे लड़के रो कोई दोष नहीं है। हाँ। उन्ने कहवे माँ। ओहो। तो इण संसार रे मों आपे मनुष्य जन्म रे मों आया हो। हाँ। बाकी जन्म रे मों तो संभव नहीं है कि माँ बाप री सेवा कर सके, फिर भी वे मेहनत करे। हाँ। इतो प्रेम वे, लेकिन जितनी भी वे, जितनी ज्यादा दोस्तों, अपने माँ और बाप री सेवा करनी चाहिए। माँ बाप हूँ बढ़न इण संसार रे मों कोई भगवान नहीं है। हाँ भाई। जद कहो है, मात पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान। ज्ञान। इनसे हिलमिल सालिए वो नर चतुर सुजान। सुजान। वाह। मात पिता परमात्मा। हाँ। और गुरु ज्ञान। औ तो सदा ही हिलमिल रहणो चाहिए। तो आ ही एक बुढ़िया और एक बेदर्दी बेटे री बात। तो पन्नालाल, अपने है भाई सेणो, हाथ जोड़ करमबद्ध निवेदन है। आ बात सबों ने चोखी लागी वेला। अगर दोस्तों ने कहणी चाहूँ, आपने वो वीडियो पसंद आयो है तो अण वीडियो ने लाइक जरूर कर दीजो। और अण मारवाड़ी बातों रे चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो एक बार अण चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि एड़ा ज वीडियो, एड़ी ज बातों हर रोज आपरी सेवा रे मों लेन आया करूँ। तो आपरो प्यार स्नेह, आपरो आशीर्वाद बनाए राखजो और पाछा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने मारी तरफ हूँ हरिओम, जय महादेवी।